पाती नंबर 1 मुफरदात। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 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 रब्बि यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल खैर वबिक नस्तईनु या फत्ताह रब्बि ज़िदनी इल्मा। रब्बि यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल खैर वबिक नस्तईनु या फत्ताह रब्बि ज़िदनी इल्मा। रब्बि यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल खैर वबिक नस्तईनु या फत्ताह रब्बि ज़िदनी इल्मा। अलिफ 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 बा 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 ता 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 सा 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 जीब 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 हा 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 खा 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 दाल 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 ذال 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 را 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 زا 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 سين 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 شين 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 صاد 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 ضاد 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 طا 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 ظا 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 عين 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 غين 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 فا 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 قاف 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 كاف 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 لام لام
لام ميم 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 نون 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 واو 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 حاء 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 همزة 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 يا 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 يا